नाज़रीन, शंघाई ताउन तंजीम के इजलास में शिरकत के लिए मुख्तलिफ ममालिक के वफूद की पाकिस्तान आमद का सिलसिला जारी है। भारतीय वज़ीर ख़ारिजा जयशंकर इस्लामाबाद पहुँच गए। ताजिकिस्तान, काज़ाख्स्तान, किर्गिज़स्तान और बेलारूस के वज़ीर आज़म भी इजलास में शिरकत के लिए पाकिस्तान पहुँचे हैं। रूसी नायब वज़ीर आज़म की वफ़द के साथ आमद हुई है। इजलास में 8 ममालिक के वज़ीर आज़म शिरकत करेंगे। SCO कॉन्फ्रेंस में शिरकत के लिए मौजूद मेहमानों की आमद जारी। भारतीय वज़ीर ख़ारजा सुब्रमण्यम जयशंकर पहुंचे तो नूर खान एयरबेस पर दफ्तर ख़ारजा के हुकाम ने उनका खैर मकदम किया। 9 साल में भारत की किसी आला शख्सियत का ये पहला दौरा पाकिस्तान है। बाद में रूस के डिप्टी वज़ीर आज़म एलेक्सी ओवरचक इस्लामाबाद पहुंचे, जिनके रूसी काबीना के अरकान भी मौजूद थे। रूस का 300 अरकान पर मुश्तमिल वफ़द SCO में शरीक होगा। ताजिकिस्तान के वज़ीर आज़म काहिर रसूलज़ादा इस्लामाबाद पहुंचे तो वफाकी वज़ीर तजारत जाम कमाल खान ने उनका इस्तकबाल किया। बच्चों ने पाकिस्तान और ताजिकिस्तान के झंडे लहरा कर खुशी का इजहार किया। काज़ाकिस्तान के वज़ीर आज़म ओल्ज़ाफ बेक्टिनोफ नूर खान एयरबेस पर पहुंचे तो इस्तकबाल के लिए वफाकी वज़ीर अब्दुल अलीम खान एयरपोर्ट पर मौजूद थे। पाकिस्तानी हुकाम की जानिब से मौजूद मेहमान को खुशामदीद कहा गया। बेलारूस के वज़ीर आज़म रोमान ग्लोचेंको भी इस्लामाबाद पहुंच गए। वो इजलास में अपने मुल्क की नुमाइंदगी करेंगे। वफाकी वज़ीर कानून आज़म नज़ीर तारड़ ने उनका इस्तकबाल किया था। कॉन्फ्रेंस में शिरकत के लिए किर्गिस्तान के वज़ीर आज़म जापरोफ अकिलबैक पाकिस्तान आए हैं। नूर खान एयरबेस पर वज़ीर तवानाई मुसद्दिक मलिक ने मौजूद मेहमान का इस्तकबाल किया और उन्हें फूल पेश किए गए। इजलास में चीन, रूस, बेलारूस, काज़ाख्स्तान, किर्गिस्तान, ताजिकिस्तान और उज़्बेकिस्तान के वज़ीर आज़म के अलावा ईरान के अव्वल नायब सदर और भारत के वज़ीर ख़ारजा अपने अपने ममालिक की नुमाइंदगी करेंगे। मंगोलिया के वज़ीर आज़म मुबस्सिर रियासत के तौर पर और तुर्कमानिस्तान के वज़रा की काबीना के नायब चेयरमैन और वज़ीर ख़ारजा भी खुसूसी मेहमान की हैसियत में शिरकत करेंगे। शंघाई ताउन तंजीम के इजलास की साइड लाइन पर वज़ीर आज़म शहबाज शरीफ से बेलारूस, ताजिकिस्तान, काज़ाख्स्तान के वज़ीर आज़म और तुर्कमानिस्तान की काबीना के डेप्यूटी चेयरमैन और वज़ीर ख़ारजा की मुलाकातें हुई। मौजूद मेहमानों ने शंघाई ताउन तंजीम के सरबराहान हुकूमत के इजलास के कामयाब इनेकाद पर वज़ीर आज़म शहबाज शरीफ को मुबारकबाद दी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ से शंघाई ताउन तंजीम के रुकन ममालिक के सरबराहान की मुलाकातें तिजारत, सरमायाकारी समेत मुख्तलिफ शोबों में ताउन को फ़रोग़ देने पर तबादला ख़याल। बेलारूस के वज़ीर आज़म से मुलाकात में शहबाज शरीफ ने शंघाई स्पिरिट को फ़रोग़ देने में बेलारूस के साथ मिलकर काम करने के पाकिस्तान के अज़्म का अयादा किया। बेलारूस के वज़ीर आज़म ने यकीन दिलाया कि बेलारूस शंघाई ताउन तंजीम की काउंसिल ऑफ हेड्स ऑफ गवर्नमेंट की चेयर की हैसियत से पाकिस्तान के साथ भरपूर ताउन करेगा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ की ताजिक वज़ीर आज़म काहिर रसूलज़ादा से मुलाकात हुई, जिसमें दो तरफ़ा ताल्लुकात में मुस्बत पेशरफ्त पर इत्मीनान का इजहार किया गया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ने कहा कि तिजारत, सरमायाकारी, तवानाई और इलाकाई रवाबित के शोबों में करीबी और बाहमी फ़ायदेमंद ताउन को मुस्तहकम करने की ज़रूरत है। ताजिक वज़ीर आज़म काहिर रसूलज़ादा ने शंघाई ताउन तंजीम की चेयर की हैसियत से पाकिस्तान की जानिब से इजलास के कामयाब इनेकाद पर मुबारकबाद पेश की। काज़ाख्स्तान के वज़ीर आज़म से मुलाकात। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने दोनों ममालिक के दरमियान तिजारत और सरमायाकारी को बढ़ाने और इलाकाई रवाबित और सलामती के लिए मिलकर काम करने की ज़रूरत पर जोर दिया। काज़ाख्स्तान के वज़ीर आज़म ने इलाकाई रवाबित, तिजारत और तरक्की को बढ़ाने के लिए पाकिस्तान के साथ मिलकर काम करने के पुख्ता अज़्म का अयादा किया। शंघाई ताउन तंजीम के इजलास की साइड लाइन पर तुर्कमानिस्तान की काबीना के डेप्यूटी चेयरमैन और वज़ीर ख़ारिजा ने भी वज़ीर आज़म शहबाज शरीफ से मुलाकात की। वज़ीर आज़म ने तुर्कमान क़यादत के लिए नेक तमन्नाओं का इजहार करते हुए दोनों ममालिक के दरमियान आला सतह के तबादलों को बढ़ाने की ज़रूरत पर जोर दिया है। और चीन पाकिस्तान की इलाकाई सालमियत, खुद मुख्तारी और खुशहाली की हिमायत जारी रखेगा। चीनी वज़ीर आज़म ने दुनिया पर वाज़ेह कर दिया। सदर ज़रदारी से मुलाकात के दौरान गुफ्तगू करते हुए चीनी वज़ीर आज़म का कहना था कि पाकिस्तान और चीन अपनी शराकत दारी को नई बुलंदियों तक ले जाने के लिए ताउन जारी रखेंगे। सदर मुमलिकत आसिफ अली जरदारी ने कहा कि चीन के साथ दोस्ती पाकिस्तान की खारिजा पॉलिसी का अहम जुज़ है। पाकिस्तान और चीन का स्ट्रेटेजिक ताउन मजीद बढ़ाने पर इत्तफाक। चीनी वज़ीर आज़म की सदर मुमलिकत आसिफ अली जरदारी से मुलाकात। दोनों रहनुमाओं का CPEC मंसूबों पर अमल दरामद तेज करने पर जोर। ऐवान सदर पहुंचने पर चीनी वज़ीर आज़म ली चियांग का सदर जरदारी ने पुरतपाक इस्तकबाल किया, जिसके बाद सदर ने चीनी मौजूद मेहमान के एजाज में जोहराना दिया, जिसमें आर्मी चीफ भी शरीक हो। दोनों रहनुमाओं के दरमियान अहम बैठक हुई, जिसमें आसिफ अली जरदारी ने दहशतगर्द हमले में 2 चीनी शहरियों की हलाकत पर ताज़ियत की। दोनों रहनुमाओं ने मईशत, सरमायाकारी और इलाकाई रवाबित समेत अहम शोबों में ताउन मजीद फरोग देने के अज़्म का इआदा भी किया। सदर आसिफ अली जरदारी ने कहा कि पाक चीन दोस्ती के दुश्मन चीनी
شہریوں کو نشانہ بنا کر دو طرفہ تعلقات خراب کرنے کی کوشش کر رہے ہیں، لیکن دشمن اپنی مذموم کوششوں میں کامیاب نہیں ہوں گے۔ چین کے ساتھ دوستی پاکستان کی خارجہ پالیسی کا اہم جزو ہے۔ صدر نے کہا کہ سی پیک اور گوادر پورٹ کی مدد سے چین کی اقتصادی ترقی سے بھرپور استفادہ کرنے کا وقت آ گیا ہے۔ نومبر میں چین کا دورہ کروں گا۔ چینی وزیر اعظم لی چیانگ کا کہنا تھا کہ صدر شی جن پنگ کی قیادت میں پاک چین اسٹریٹجک تعاون مزید گہرا ہوتا رہے گا۔ چین پاکستان میں سرمایہ کاری کے لیے چینی کمپنیز کی مدد جاری رکھے گا۔ چین کے وزیر اعظم سے چیئرمین سینٹ یوسف رضا گیلانی اور اسپیکر قومی اسمبلی ایاز صادق نے بھی ملاقاتیں کی۔ آرمی چیف جنرل سید عاصم منیر سے بیلاروس کے وزیر اعظم کی ملاقات، باہمی دلچسپی کے امور، علاقائی معاملات پر تبادلہ خیال، دو طرفہ سلامتی اور دفاعی کے شعبے میں تعاون کو فروغ دینے پر اتفاق ہوا ہے۔ آرمی چیف نے علاقائی اور عالمی امن کے لیے بیلاروس کے کردار کو سراہا۔ بیلاروس کے وزیر اعظم نے علاقائی امن و سلامتی کے لیے پاکستان کے مسلح افواج کے کردار اور دہشت گردی کے خلاف جنگ میں قربانیوں کو سراہا۔ اور بلاول بھٹو نے بھارتی وزیر خارجہ جے شنکر کی پاکستان آمد کو اچھی پیش رفت قرار دیا۔ کہا کہ پاکستان اور بھارت نے ثابت کیا کہ ایس سی او کانفرنس دونوں کے باہمی ایجنڈے سے بالاتر ہے۔ شنگھائی تعاون تنظیم کے دوران باہمی معاملات کو نہیں اٹھا سکتے۔ ترجمان دفتر خارجہ کا کہنا ہے کہ ایس سی او کا ایجنڈا سیاسی نہیں، اقتصادی ہے۔ بھارتی وزیر اعظم میں اعتماد ہوتا تو وہ خود پاکستان آتے۔ بلاول بھٹو کا نریندر مودی پر طنز، وزیر خارجہ جے شنکر کی شرکت کو بھی پاکستان کی کامیابی قرار دے دیا۔ چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو زرداری نے گفتگو کرتے ہوئے شنگھائی تعاون تنظیم کو اہم سنگ میل قرار دیا۔ کہا، بھارتی وزیر خارجہ جے شنکر کو خوش آمدید کہتا ہوں۔ شنگھائی تعاون تنظیم کے اجلاس میں ہم باہمی ایشوز نہیں اٹھائیں گے۔ دیگر فورمز موجود ہیں جہاں دونوں ممالک اپنے باہمی ایشوز اٹھا سکتے ہیں۔ ایس سی او کا سربراہی اجلاس بہت اہمیت کا حامل ہے۔ پاکستان اور بھارت نے ثابت کیا ہے کہ ایس سی او کانفرنس دونوں کے باہمی ایجنڈے سے بالاتر ہے۔ ایس سی او کی انسٹیٹیوشن ہے، اس کو ظاہر کرنا چاہ رہے تھے۔ اب یہ بالکل ہی انہی کے اوپر تھا کہ کس کو بیچنا ہے۔ اگر وزیر اعظم اتنا کانفیڈنٹ ہوتا بھارت کا کہ وہ اپنے آپ کو اس کانٹیکس میں پاکستان میں کنڈکٹ کر سکتا تھا تو وہ خود آتا، یا اگر وہ سمجھتا کہ اس کا بہتر نمائندگی اپنا وزیر خارجہ کر سکتا تو اس کے اپنے وہ فیصلہ ہے۔ ترجمان دفتر خارجہ ممتاز زہرا بلوچ نے بھارتی وزیر خارجہ جے شنکر کی ایس سی او کانفرنس میں شرکت کے حوالے سے کہا کہ شنگھائی تعاون تنظیم کا ایجنڈا بائی لیٹرل نہیں ہے، ملٹی لیٹرل ایجنڈا ہے۔ ایس سی او کا پولیٹیکل نہیں، اکنامک ایجنڈا ہے۔ یہ ایجنڈا بائی لیٹرل نہیں ہے، یہ ملٹی لیٹرل ایجنڈا ہے۔ دوسری بات یہ ہے کہ یہ پولیٹیکل ایجنڈا نہیں ہے۔ ایس سی او کی جو کانفرنس ہونے جا رہی ہے یہ اکنامک ایجنڈا ہے، تو اس طرح کے جو معاملات ہیں وہ ایجنڈا پہ نہیں ہے، نہ ہی وہ ڈسکس ہو رہے ہیں۔ بلاول بھٹو کا کہنا ہے کہ ایس سی او کانفرنس کا انعقاد پاکستان کے لیے فخر کا باعث ہے اور کانفرنس کامیابی کی طرف گامزن ہے۔ آئینی ترمیم کا معاملہ قومی اسمبلی کا اجلاس 17 اکتوبر کو بلانے کی سمری وزیر اعظم کو بھجوا دی گئی ہے۔ پارلیمانی خصوصی کمیٹی کا اجلاس کل طلب کر لیا گیا ہے۔ وفاقی کابینہ کا اجلاس 17 اکتوبر کو ہوگا، جس میں 26ویں آئینی ترمیم کے مسودے کی منظوری دیے جانے کا امکان ہے۔ ذرائع کے مطابق سینٹ کا اجلاس بھی 17 اکتوبر کو طلب کیا گیا۔ جے یو آئی سربراہ مولانا فضل الرحمان کی بلاول ہاؤس کراچی آمد، چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو زرداری سے ملاقات، سیاسی صورتحال، آئینی ترمیم اور آئینی عدالت کے قیام پر مشاورت کی۔ مولانا فضل الرحمان کل لاہور میں مسلم لیگ نون کے صدر نواز شریف سے ملاقات کریں گے۔ بلاول بھٹو زرداری کا بھی ملاقات میں شرکت کا امکان۔ ملک میں آئینی ترمیم اور عدالتی ریفارم سے متعلق بلاول ہاؤس کراچی میں پیپلز پارٹی اور جے یو آئی کی اہم بیٹھک۔ سربراہ جے یو آئی مولانا فضل الرحمان کی قیادت میں وفد تاخیر سے بلاول ہاؤس پہنچا، جہاں چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو زرداری نے ان کا استقبال کیا۔ پیپلز پارٹی اور جے یو آئی کے درمیان ہونے والی ملاقات میں ملکی سیاسی صورتحال سمیت مجوزہ 26ویں آئینی ترمیم پر تبادلہ خیال کیا گیا۔ ساتھ ہی شنگھائی تعاون تنظیم کے اجلاس کو بھی خوش آئند قرار دیا گیا۔ ملاقات کے بعد رہنما پیپلز پارٹی شازیہ مری نے میڈیا سے گفتگو کرتے ہوئے کہا کہ عدالتی ریفارم یا آئینی عدالت پر پیپلز پارٹی کا موقف واضح ہے۔ کوشش ہے کہ آئینی عدالت کے لیے پیپلز پارٹی اور جے یو آئی کا مشترکہ مسودہ ہو۔ پاکستان پیپلز پارٹی اور جے یو آئی کنسنسس کے نتیجے میں کوئی ایک ڈرافٹ مل کر متفقہ طور پر اس کو اگری کرے تو ہم دیگر پولیٹیکل سٹیک ہولڈرز کے ساتھ اس ڈرافٹ کے اوپر مزید سپورٹ
ले सकते हैं। पीपल्स पार्टी के वफद में वज़ीर आला सिंध फरियाल तालपुर निसार खोड़ो शामिल थे, जबकि JUI के वफद में मौलाना ज़ियाउर रहमान, राशिद सुमरो समेत दीगर शामिल थे। कैमरामैन बहजाद सिद्दीकी के साथ हमीद सुमरो, GNN कराची। नाज़रीन, लाहौर के निजी कॉलेज में तालिबा से मुबैना ज़्यादती पर तलबा का एहतजाज। वालिद ने अपनी बेटी के साथ किसी भी किस्म के वाक़े की तरदीद कर दी है। FIA साइबर क्राइम सर्कल ने सोशल मीडिया पर डिस इन्फॉर्मेशन फैलाने में मुलव्विस अनासर के खिलाफ कार्रवाई का आगाज़ कर दिया है। डेप्टी डायरेक्टर की सरबराही में 7 रुकनी तहकीकाती टीम तश्कील दे दी है और टीम सोशल मीडिया पर डिस इन्फॉर्मेशन फैलाने और अमन व अमान की सूरत हाल पैदा करने के जुर्म में मुलव्विस अनासर की निशानदही करेगी। वज़ीर इत्तलात पंजाब अज़मा बुखारी ने असम्बली में इज़हार ख्याल करते हुए कहा कि निजी कॉलेज की तालिबा के साथ मुबैना ज़्यादती का वाक़या रिपोर्ट नहीं हुआ। बच्ची सीढ़ियों से गिरकर ज़ख्मी हुई है। हमने हस्पतालों का रिकॉर्ड चेक किया है। वालिदैन ने कहा है कि बच्ची से ज़्यादती का वाक़या पेश नहीं आया है। कहा गया एक सोशल मीडिया पे रिपोर्ट हुआ, उस सोशल मीडिया के रिपोर्ट होने के बाद बच्चों ने एहतजाज किया। जिस बच्ची का नाम लिया उस बच्ची 3 उस नाम की बच्चियां थी। तीनों के घरों के ऊपर गए, जाकर उनसे पता किया, उन बच्चियों को चेक किया। कोई बच्ची जो है ना उनके पेरेंट्स और ना वो इसके ऊपर इनकारी है कि ऐसा कोई वाकया नहीं हुआ। फिर भी जिस गार्ड का नाम लिया उस गार्ड को अंडर अरेस्ट किया हुआ है। उसके कल वालिद साहब ने और चचा ने बाकायदा डिप्टी स्पीकर साहब रोते हुए गिड़गिड़ाते हुए ये अपील की है कि बराए मेहरबानी हमारी बच्ची जो है उसके साथ कोई ऐसा वाकया नहीं हुआ, हमें बदनाम मत करें। मेरा सवाल यह है किसके खिलाफ कार्रवाई करें। मेरे हाथ जोड़ के गुजारिश है, अपनी गंदी और घिनौनी सियासत के लिए किसी मजलूम और मासूम बच्ची का कंधा इस्तेमाल मत करें।